तो संगवारी हो, जय जोहार। आज हमन ह बिहने ले भिड़े रहेन, घर के साफ सफाई करे हन। अउ आज हमन कोरत हन रखिया। ये आप देख सकत हो, बिजौरी अलग निकाले हन एकर बीजा ला, अउ रखिया ल कोरत हन एदे। अउ मोर बहू ह धनिष्ठा। जय जोहार संगवारी हो, बहुत दिन बाद आत हे हमर व्लॉग। मम्मी के शूटिंग के व्लॉग डाले हों, ओकर बाद से अभी व्लॉग नहीं आए हे हमर मन के, अब आही। तो आज हमन रखिया बनात हन, अउ रखिया बनाए बर मैं बुलाए हों, काबर हमन ला ज्यादा नहीं आए, तो कोर कार के रखे हन, दार ला भिजो के रखबोन आज रात किन। अउ रखिया बनाए बर बुला हन कोन ला, धनिष्ठा? शारदा मौसी ला। शारदा देश लहरा बहिनी ल बुला हन, काली बिहना 9 बजे आही शारदा बहिनी ह, अउ बनही रखिया के बरी। त आज हमन कोर कार के रखत हन रखिया ला। ये दे, एक ठन रखिया हमर ह खराब निकल गिस हबे, 2-3 दिन ले लाके रखे रहेन, त काम के वजह से हमन ह नइ बनात रहेन। वो ये दे रखिया ला कोरत हवन, दोनों झन हमन सास बहू कोरत हन नया। ये दे कोर कार के। कौन कौन ला चाहिए रखिया बरी? हैं? नहीं देन लेकिन। कौन कौन ला चाहिए रखिया बरी? नहीं देन लेकिन हमन ह। देखत हस हमर बहू कइसे कहत तेला, नहीं देन हमन ह कहत हवे। हैं, दूसर के मांग मांग के खाही, जेकर घर जाही तेला एदे बने लगत हे, एदे बने लगत के खाथे। हैं, मांग मांग के, अउ अपन ला नहीं देन कहत हे। ये दे। ले मांग लूँ, पार्सल कर दे। देख त हमर रखिया ला एकर मांस के निकलत ले कोरे हन संगवारी हो, ये दे। अइसे कोरे हन रखिया ल हम मन ह। काकर काकर घर रखिया ल कइसे कोरथो तेल बताहू। अउ आजकल ये दे मार्केट में रखिया कोरे के आगे हे। ये दे धनिष्ठा। पहली कैसे कोरे? पहली ना वो दारू के शीशी के टिल्लस आए, टिल्लस ढक्कन, तेमे कोरे हाथ हाथ ह पिरा जाए वो। अउ अब तो नवा नवा आविष्कार। त काकर काकर घर कइसे कइसे रखिया कोरथो ते मन हमला बताहू। ये दे चार ठन नान नान रखिया ला रहे हों, त एक घमेला निकले हे। अभी एला बांध के हमन ह अच्छा सिलबत्ता में रात भर चपक के रखबो। ओकर बाद काली बिहने बहिनी आही, शारदा बहिनी ह, वो हमन बनाबो रखिया के रखिया बरी। रखिया बरी। अरे हो, आज हमर घर बना हन हमन गुपचुप। अब ये देखो, गुपचुप के बन गे हे पानी, मस्त धनिया वनिया डाल के, ये दे बूंदी पानी डाल के। अब एतिन बर गे हे आलू कहिहे, एमे डालबोन हमन ह, ये दे आलू के थोड़ा सा, एक नंबर लगही रे टूरा। अब एतिन बर धनिष्ठा काटत हे प्याज, एकदम बारीक बारीक, मस्त बारीक बारीक वाला काट प्याज को। हमर घर बने लिक्विड वाला गुपचुप। आज गुपचुप हमन खाबोन, अउ यहाँ दे दू दू पाकिट गुपचुप लाहन। जेन जेन ला गुपचुप खाना हे, ते मन हमर घर आ जाहू। अउ बैठे हमर बेटी बोनी। बोनी गुपचुप खाएगी तो? खाएगी? मेरी गुड़िया खाएगी? नहीं खाए। अब एतिन बर मोर बेटा करत हे छोटे ह तैयारी गुपचुप खाए के। अउ धनिष्ठा काटत हे प्याज। त जेन जेन ला मुंह में पानी आगे होही मस्त खट्टा गुपचुप ला देख के, ते मन बताहू मोला। तो संगवारी हो, ये आगे हे हमर शारदा बहिनी, अउ बिहनिया ल हमन सुत के नहीं उठे रहन, बिचारी अपन घर के बूता काम ला कर कुरा के आगे हे। अउ देखो, ये बड़ी बनावत हे हमर शारदा बहिनी ह रखिया के हमर घर आके। कम बड़े बात हे, ये मया प्रेम अइसने बने रहय। अउ देखो कइसे बिचारी बिहने ल मार दार वार ला खुदे पीसिस भाई मिक्सी में, अउ दार वार ला पीस के हमर बहिनी बड़ी बनावत हे, कतका सुग्घर रखिया के बड़ी। ये होथे बहिनी के मया। अउ वाकई संगवारी हो, बहिनी हमला, शारदा बहिनी हा इंस्टाग्राम से मिलिस हे हमला, लेकिन आज एक परिवार बन गे हे। अउ एकदम, मतलब खुद के परिवार ले ज्यादा मया, अतका मया, प्यार, दुलार। अउ बहिनी गे रिहिस हे घूमे बर मैनपाट, त मोर बर अउ मोर बहू बर वहाँ का का अब्बड़ अकन धर के लाहे ददा। बिक्कट अकन चूड़ी उड़ी, बैग वैग, का का लेके ला हों दीदी कहिके। अउ ये मया हमेशा बने रहय अइसने, काकरो नजर झन लगे अउ मोर बहिनी के पाँव म कांटा कभू मत गड़े, अइसने प्रेम मया बने रहय। अउ आपो मन मया प्यार दुलार बना के रखू संगवारी हो। तो हमर घर बनत हे रखिया के बरी। संगवारी हो, एतिन बर बनत हे हमर घर फरा। ये दे, तो मोर बहू बनावत हे धनिष्ठा हा एतिन बर फरा, अउ ओतिन बर बनत हे बरी। तो अब बनाबोन हमन हा बिजौरी, अउ लेगत हों मैं बिजौरी के सामान। अउ धनिष्ठा कहीं काम नहीं करत हवे। तो संगवारी हो, देख सकत हो, मोर बहिनी शारदा गे रिहिस घूमे ला मैनपाट अंबिकापुर, अउ उहाँ ले मोर बर लाहे साल। ये दे, कतका खूबसूरत लगत हे साल, एकदम गुलाबी कली। कैमरा में उतना नहीं पता चला, लेकिन सामने से बहुत सुंदर। सुंदर लगत हे। वीडियो में भले आप मन ऐसे लगथे, लगत होही, लेकिन सामने से इतना प्यारा साल हे। मोर बहू बर चूड़ी लाए हे अउ मोर बेटी भावना बर घलो के दे चूड़ी लाए हे मोर बहिनी ह। तो अब्बड़ अकन एकदम, इतना एकदम गजब के बहिनी, धन्यवाद बहिनी हो, धन्यवाद। संगवारी हो, देखो, कहिथे ना, जेकर वाकई परिवार नहीं रहा है, लेकिन आज फेसबुक अउ इंस्टाग्राम, लोगन ला लगथे कि ये फेसबुक इंस्टाग्राम हा सिर्फ लोगन ला बिगाड़थे, लेकिन मैं यही कहूँ कि एक परिवार भी बनाथे फेसबुक इंस्टाग्राम हा। मोर शारदा बहिनी हा मोला इंस्टाग्राम से मिले रहिस, वैसने त्रिशा बहिनी हे। हाँ, सही बात। नागपुरा में एक झन त्रिशा बहिनी हे, वो भी जब मैं ओकर घर गे हूँ, बहिनी ल कहि के रखे रहिस, शारदा बहिनी ला, दीदी ल लेके आबे कहिके, अउ हम दुन्नो झन ला एक के खूंटी कतका सुंदर लुगरा दे बहिनी हा। हाँ, सही बात। अउ अभी त्रिशा बहिनी के जन्मदिन आवत हे। मोर भी। हाँ, तो शारदा बहिनी घलोक जन्मदिन हे 1 तारीख के। 1 तारीख के मोर शारदा बहिनी जन्मदिन हे, अउ मोर बहू घलोक जन्मदिन हे त्रिशा के। ओहो, एक संगरा मतलब ना एकदम रंगझाझर। हाँ, धूम मचाबो। धूम मचाबो। तो ये नया साल हा कुछ स्पेशल लेके आत हे, तो आप मन ला साल कैसे लगिस? मोला तो बहुत अच्छा लगिस। नवा साल हे भाई। हाँ, नवा साल। अउ नवा साल आने वाला हे, तेकर सेती बहिनी मोला नवा साल देथे। संगवारी हो, जे रेस्टोरेंट में मैं खाना खाए बैठे रहे ना, उनचा पूरा सॉल के अइसने स्टॉल लगे रहिस हे, त मोला कुछु ख्याल नहीं आइस हे। सबसे पहले दीदी याद आइस हे कि दीदी ला एक भेंट कर दूं साल करके। तो हमन जतना झन भी गे रहे ना संगवारी हो, ओमन दो दो ठन रखे हन, एक ठन मोर बर रखे हन अउ एक ठन दीदी बर रखे हन। दुकान वाले के भी अच्छा बोहनी होइस हवय। अउ मोर बहू हा ना, मोर बहू देख देख के जलत हवे। नहीं, मैं साल नहीं ओढ़ूं। नहीं ओढ़ूं साल में। बस, अभी मैं धनिष्ठा बर एकदम सुंदर वाले जैकेट ले हूँ। तुम्हारे साथ गे रहे ना, वो आत आत वापसी। यहाँ गे रहे नहीं, हाँ। तो वापसी में आत आत जस्ट तो सामने नहीं हे, स्टॉल लगे, तीन चल धनिष्ठा बर एकदम सुंदर वाले जैकेट ले हूँ, मस्त वाले। अच्छा। तो एकदम मजा आ गे। मोला एकदम अच्छा लगिस हे। अउ मौसी ते सब झन बर लाहत, हमर टफी बर काबर नहीं लाहत? अरे। हमर टफी बर डायपर ला देते। एक ठन टफी बर डायपर ला दे। याद रखो, मिल जाबो डायपर लेके आओ। तो टफी बर हमन फराक लेबो ना। हाँ, टफी बर फराक लेबो। तो आप जम्मो झन के इसने मया दुलार बने रहाय अउ इंस्टाग्राम में वाकई एक परिवार जो मिले हे मोला शारदा बहिनी के, इतना सुबेरे ला हे बहिनी, हमर घर बरी बनाइस हे, बिजोरी बना हन, छोटे बड़ी बना हन। ये अदौरी बरी बना हन, इतना बढ़िया अउ मस्त पुलाव उलाव बना हन। आप मन ला देखाहूँ, बहिनी कथे मशीन में बनाथे पुलाव। फेवरेट पुलाव। पुलाव। दीदी घर आथो ना तो पुलाव सबसे ज्यादा खा लेथे। हाँ, ओकरे सेती मैं पहिली ले मैं जानत, काली अउ बना रहे ना मन पुलाव, मोर घर के मन किहिस घलो, वाह, मौसी आथे शारदा दीदी हा, अउ ते पुलाव आज बनास, मैं कहेंव काली अउ बनाहूँ बेटा मैं हा। सही बात हे। तो आजो पुलाव बना हन, अउ मैं बनाहूँ सलगा बड़ा के साग, अउ सरसों के भाजी, अउ भांटा के भुरता। हाँ। रंग रंग के हमन बना के आज खाबो न हमन हा। आप मन घर का का बनत तेल हमन ला बताहू। बताहू। तो साल के मजा लूहूँ मैं सांझ किन, काबर अभी 1 बज गे त आज नहीं ओढ़हूँ, सांझ किन ओढ़हूँ मैं। हाँ, अउ ओढ़हूँ त फिर वीडियो बना के दिखाहूँ। हाँ, हाँ। जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, सब झन ला गुड मॉर्निंग सुबह सुबह के। अउ हमर यहाँ बनात हे रोटी अउ बेसन, मम्मी बनात हे बेसन अउ बेलत हे मम्मी रोटी अउ मैं सेकत हों। अभी व्लॉग बनात हों, तो बहुत दिन बाद हमर व्लॉग आने वाला हे। काबर मम्मी भी बिजी रहिस हे अउ यानी कुछ कारण से भी नहीं बना पात रहेन हमन व्लॉग, तो हमर मन के व्लॉग आने वाला हे कुछ दिन बाद। नहीं, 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 ये बात है, ऐसी बात है बिल्कुल। बड़ी वड़ी बनिस तहान, ओकर बाद हमन घूमे ल चले गे रहेन कहीं। का हे, बड़ी बनाइस ना, बड़ी तुमन ला देर लगे कि ये व्लॉग नहीं बना। हमर बड़ी नहीं सूखे, बद्दल कर दी। हमर बड़ी नहीं सूखिस हे, बद्दल कर दे हे। मोटरहा हो गे का? पता नहीं कैसे एकदम बद्दल कर दे हे। तो बात है कि जब भी बड़ी बनाबे तब भी बद्दल ही होथे। कथे ना, आदमी मन ला देखमरी आथे कहिके, त घाम ला घलोक देखमरी आ जाथे। जब जब कोई भी बड़ी बनाए, काकरो घर भी हो, मोरेच घर नहीं, जेकर घर भी बड़ी बनही, ओ दिन देखबे जरूर बद्दल आ जाथे। तो फिर मिलथन आप मन ला रोटी बनाए के बाद, नाश्ता वास्ता करबो तब। आप मन के यहाँ का का नाश्ता बनाथे तेल कमेंट करके बताओ। तो संगवारी हो, अभी दोपहर के बजत हे 2:30, 2:30 बजत हे अभी, और अभी हमन खाथन मैगी कटोरा पर। मोरे हस्बैंड बनाइस हे मैगी, अभी हमन मैगी खाथन। अभी मैं ऊपर में आके बैठे हूँ, काबर कि कपड़ा धोत हूँ अभी, एकर वजह से। एती तो मौसम एकदम ज़्यादा बद्दल करत हे, तुहर साइड किसे करत तेल बताहू। अभी अभी निकलिस हे धूप, ऐसे में सुबह से तो बद्दल ही रहिस हे। हमन खाना ना खा के मैगी खाथन। मम्मी नहीं है घर में, मम्मी रायपुर गे है।